त संगवारी हो, हॉस्पिटल अब बंद हे ना, अउ डॉक्टर साहब ये दे खड़े हवे, देख लेवा, इहाँ उहाँ के जात ले, जैसे कि आप मन ला बताए रहे हों मोर पिछला वीडियो में, आप मन ला देखे बर मिलही हॉस्पिटल के बारे में, जो आप मन लगातार कमेंट करत आत हव। तो आज आप मन ला हॉस्पिटल के जो होने वाला डॉक्टर हे, ओकर से मिलाथन, अउ का का हॉस्पिटल बनाए में लगथे, कतेक टाइम लगथे, तेला पूछथन। जी सर, सबसे पहले तो मोर तड़फड़ छत्तीसगढ़ में आपके स्वागत हे, इहाँ उहाँ के जात। जी, हमर जनता मन ला बताओ कि हॉस्पिटल के काम बर का का करे बर पहली प्रोसेसिंग लगथे? मोर नाम डॉक्टर देवेश डहरिया है और हॉस्पिटल बनाना जो है ना, एक बहुत लंबा प्रक्रिया है। एमा सबसे पहले इंफ्रास्ट्रक्चर बनाए ल पड़थे, मतलब कोई भी सामान्य जो दुकान है, तेमा हॉस्पिटल नहीं चलाए जा सके। और ओकर बाद में फिर इक्विपमेंट वगैरह सब खरीदे ल पड़थे, अलग अलग विभाग से एनओसी ले ल पड़थे ऐसे। और पिछले 7-8 साल से हॉस्पिटल चलात हूँ, तो जब भैया मन के बारे में पता चलिस, तो मोर दिल से इच्छा होइस कि मैं भैया मन की मदद करूँ। और हमन लगातार भैया मन, हालांकि अभी फिल्म चलाए में ही बहुत ज़्यादा व्यस्त है। हाँ। ओकर बावजूद भी टाइम निकाल के बीच बीच में चर्चा चालू कर दे हैं। और एकर बर बहुत बड़े बजट लगथे। भैया मन के अभी जो कलेक्शन है, तेमा तो पॉसिबल नहीं है। अब बाकी संगवारी हो, सोशल मीडिया है तो अपडेट है, आप मन भी अपडेट हव, कहाँ मेर का होथे, सारा चीज आप मन ला दिखाते जाथन लगातार। आप मन के जो कमेंट है ना, भयंकर कमेंट करत हव कि कब बनही ये हफा, ऐसे वैसे। अउ आप मन तो देखते जात हव कि एक्टर, विधायक, हर कोई सपोर्ट करत हवे। अउ सबसे पहली फिल्म के रिव्यू देहे के पहली, पहली पिक्चर ला देखत हवे, ओकर बाद हमन ला रिव्यू देत हवे कि पिक्चर में का सामाजिक संदेश है, जो हमर छत्तीसगढ़ के जनता ला डोली लेके आजा पिक्चर में देखे बर मिलत हवे। मैं दावत साहब मन के चैनल के माध्यम से बताना चाहूँ कि हॉस्पिटल बनही और हमारे डॉक्टर भाई है जो देवेश जांगड़े जी। लोकेशन आप मन तय कहाँ मेर के करे हो, एग्जिट के, मतलब बता। ये निश्चित है। और हमन शुरू से अंत तक यही बोलत हन कि होना जरूर तय है, हॉस्पिटल बनही, चाहे कर लिए कुछ भी करे पड़ जाए, बनाबो हॉस्पिटल। तो संगवारी हो, लक्कड़ धक्कड़ में फिर से तड़फड़ पहुंच जाहूं आप मन ला अपडेट दे बर। और आज के लिए ये रही, तब तक के लिए जय जोहार, तड़फड़ छत्तीस। ठीक है।